सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। उगैत सूरज के अर्घ देवे के साथे 4 दिनी छठ महाव्रत खत्म हो गए। खरना के बाद लोग ग्रहण करन प्रसादी। केंद्रीय मंत्रिमंडल 15 नवंबर के बिरसा मुंडा के जयंती पर जनजातीय गौरव दिवस मनावे के निर्णय लेलक है। आज राष्ट्रपति बोलौलन है सभे राज्यपाल के बैठक। एकरा में उपराष्ट्रपति, प्रधानमंत्री और गृह मंत्री भी रहतन शामिल। राजस्थान में मंत्रिमंडल विस्तार से पहले खींचतान फिर से जारी हो गया। राजस्थान के मुख्यमंत्री गहलोत, राहुल और प्रियंका के द्वारी खटखटौलन। पंजाब के मुख्यमंत्री चरणजीत सिंह चन्नी केजरीवाल के नकली आम आदमी कहलका है। पिछलका 24 घंटा में अपन देश में कोरोना संक्रमित के संख्या 11,466 तक पहुंच गया। पिछलका 24 घंटा में कोरोना से 460 आदमी के मरे के भी खबर है। दिल्ली में एक हफ्ता में 1,771 डेंगू के मरीज भेटलन है। कांग्रेसी नेता सलमान खुर्शीद हिंदुत्व के तुलना आतंकवाद से अपन किताब में कैलका है। एगो वकील उनके खिलाफ केस दर्ज कैलन है। समाजवादी पार्टी के पूर्व मंत्री गायत्री प्रजापति चित्रकूट गैंग रेप में दोषी करार कर लेलन। 12 तारीख के उनका सुनावल जा सका है सजाए। प्रियंका गांधी उत्तर प्रदेश में कैलन चुनावी वायदा। वो कहलन कि जे प्रदेश में कांग्रेस जीतल त आंगनबाड़ी और आशा कार्यकर्ता के मासिक 10,000 रुपया भेटाए। उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ कानपुर में कैलन मेट्रो के उद्घाटन। रिया चक्रवर्ती के फ्रीज सभे बैंक खाता फिर से चालू हो गए। उड़ीसा के मयूरभंज में एगो कुइया से 12 फीट के कोबरा भेटाए। बाड़मेर में बस और टैंकर में जोरदार टक्कर हो गए, जेकरा में 11 आदमी के मौत के है खबर। तमिलनाडु में भारी वर्षा से जिंदगी अस्त व्यस्त हो गए। चेन्नई के रास्ता पर 2 फीट से ऊपरे पानी जमा हो गया है। 12 आदमी के मौत के भी खबर है। आंध्र प्रदेश में भी हो सका है पानी, अलर्ट कैल गए है। कनाडा से अन्नपूर्णा के मूर्ति भारत लावल गए। दिल्ली में आज निकालल जाए अन्नपूर्णा यात्रा। बाद में ई मूर्ति के काशी में स्थापित कैल जाए। नोबेल पुरस्कार विजेता पाकिस्तान के मौलाना यूसुफ कैलन बियाह। चीन के बौद्ध धर्म के प्रति नकारात्मक रवैया पर दलाई लामा जतौलन विरोध। तालिबान के खिलाफ NSA के बैठक में भारत समेत 8 गो दुनिया के देश शामिल होलन। नेपाल के सेनाध्यक्ष भारतीय सैन्य अधिकारी से कैलन मुलाकात। 14 नवंबर से एयर शो के आयोजन कैल जाए। गया जी के सभे घाट पर उमड़ल भीड़। परवैतिन सभे उगैत सूरज के दिलन अर्घ। और अब कुछ खेल के समाचार। T20 विश्व कप के पहलका सेमीफाइनल में न्यूजीलैंड इंग्लैंड के 5 विकेट से हरा दिलक और फाइनल में जगह बना लेलक। आज दोसर का सेमीफाइनल मैच ऑस्ट्रेलिया और पाकिस्तान के बीच खेलल जाए। सोनीपत के कुश्ती अकादमी में गोलीबारी होल, जेकरा में 2 आदमी के मौत के खबर है। निशा दहिया के मौत के खबर झूठ है, वो सुरक्षित है। निशा नाम के दोसर लड़की और भाई के मौत होलक है। आज मेरठ में 11 पैरा ओलंपिक विजेता के उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी करतन सम्मानित। जहां तक मौसम के सवाल है, मौसम बदली थे, पारा तेजी से गिरी थे, ठंडा से बचते, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते और चली चली एक बार फिर से अपने सभा के भुलेटन काका के राम राम।